ईमेल भेजव, छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला प्रीति के जय जोहार। संगी हो, ए कार्यक्रम बर 10 गाना के सूचना दे गे रिहिस। फेर आज बिहिनिया 10:30 बजे प्रायोजित कार्यक्रम के प्रसारण होए के कारण कार्यक्रम के अवधि ला घटा के आधा घंटा कर दिए गे हे, जेमा हमन आप मन ला पांच गीत सुनवाबो, फेर जम्मो 10 गीत पर फरमाइश करइया श्रोता मन के नाम शामिल करबो। त आवव, शुरू करथन आज के कार्यक्रम ला। अउ कार्यक्रम के शुरुआत म आप मन ला सुनवावत हन योगेंद्र बेलचंदन अउ शकुन तिवारी के गाए गीत ला, जेकर बर फरमाइश हमर श्रोता मन के मिले हे, उनकर नाम हम बताथन। हसदा नंबर 2 ले हैं कमलेश साहू, जितेंद्र साहू, बिजेतला जालबांधा ले ओम प्रकाश देवांगन, नोहरलाल देवांगन, बलेसर महासमुंद ले बलराम सेन, इंदु सेन, हरमू भोरमदेव ले जीवनलाल साहू, राजबाई साहू, पथरिया भरेवा ले चंदूलाल सिंगरौल, नारायणी सिंगरौल, बिरनपुर कला दनिया गंडई ले सुरेश कुमार साहू, तन्मय साहू, देवरी भाटापारा ले युवान रजक, तन्नू रजक, मदनपुर कवर्धा ले श्रवण कुमार साहू, योगेश साहू, गर्रापार बांधे बाजार ले गंगाराम साहू, मानवेंद्र साहू, डोंगरगांव ले राष्ट्रपाल गजभिये, तन्मय गजभिये, सहा मालगी ले सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी चंद्रवंशी, पुतकी कला कवर्धा ले राधेश्याम पांडे, वीणा पांडे, सांकरा सोमनी ले नारायण लाल साहू, कुलवंतिन देवी साहू, खपरी दुर्ग ले देवाराम साहू, दुर्गा प्रसाद साहू, मुड़पार राजनांदगांव ले अशोक कुमार साहू, तीजन बाई साहू, पाथरी डोंगरगढ़ ले गुलशन कुमार साहू, खिलेश्वरी देवी साहू, तोयागोंदी अम्बागढ़ चौकी ले रवि कुमार साहू, हिना देवी साहू, बनबघेरा ले नीरज सारवा, नीलेश सारवा, लोरमी चचेड़ी ले कमलकांत मरावी, प्रमिला मरावी, नोनरी घोटिया मोला मानपुर ले महेश कुमार निषाद, रंभा रानी निषाद, संबलपुर कांकेर ले फागुराम यादव, ज्योति यादव, दैहान बांधा बाजार ले हरिओम साहू, पूर्णिमा साहू, चौचारी कला ले विक्रम दास साहू, चंद्रिका साहू, सूरजपुर ले तीजन सिंह मरावी, देवालाल मरावी, सोंगा मंगल रोड ले कोमल सेन, तोषण कुमार सेन, महादेव घाट अमलेश्वर ले मिथिलेश ठाकुर, तारनी ठाकुर, मोड़ापार अवंती ले पंकज कुमार सेन, परसा टोला ले ओम प्रकाश मसीहा, सिलोचनी मसीहा, नेताम टोला मोला मानपुर ले रुसौ राम यादव, ताम्रध्वज यादव, मनकी लोरमी ले नारायण खांडे, रजनी खांडे, डोनी लोहारा ले प्रभा देवी तामुरिया, देवशंकर तामुरिया, खांडे मोला मानपुर ले रूप सिंह साहू, शैलेंद्री साहू, पिनोरी फिंगेश्वर ले टीकम राम साहू, योगेश्वर साहू, बोगाटोला मोला मानपुर ले मालिक राम सिन्हा, सविता देवी सिन्हा, गंडई टिकरी पारा ले जागेश्वर देवांगन, कचरीबाई देवांगन, लाखाटोला ब्यूरा ले मन्नू यादव, रुक्मणी यादव, पालचुआ मुंगेली ले उत्तरा दिवाकर, परमेश्वरी दिवाकर, हसदा नंबर 2 ले पार्वती साहू, पायल साहू, अलगीडांड कोरबा ले किरण सोनवानी, जोहित यादव, खैरागढ़ ले चुम्मन साहू, तामेश्वरी साहू, सांकरा सोमनी ले देवेंद्र प्रताप साहू, नेहा देवी साहू, खपरी दुर्ग ले चेतन राम साहू, टिकेश्वरी देवी साहू, मदनपुर कवर्धा ले राहुल साहू, सोनकली साहू, लोरमी चचेड़ी ले नेहा मरावी, रिंझा मरावी, बोरसरा नैला ले प्रमोद कुमार साहू, वैभवी साहू, दैहान बांधा बाजार ले रानू साहू, सरस्वती साहू, कुरुद ले केसरी साहू, प्रीतम साहू, बिजेतला जालबांधा ले पोषण साहू, बसंत साहू, बठेना पाटन ले अंजनी वर्मा, ज्योति वर्मा, संतोषी नगर रायपुर ले रितेश ठाकुर, साक्षी ठाकुर, नेताम टोला मोला मानपुर ले संगीता यादव, फूलमत यादव, पथरिया धमधा ले बुद्धूराम साहू, जगौती साहू, कांडे मोला मानपुर ले हर्षिता साहू, भानुप्रिया साहू, उतई ले रोहिणी साहू, दुष्यंत साहू, गेंदा टोला ले वीरेंद्र कुमार गुप्ता, गजेंद्र गुप्ता, बुलंदशहर ले मोहम्मद सईद अब्बासी, निखत परवीन अब्बासी, गंडई पंडरिया ले दरियाना मल मोटवानी अउ अनीता मोटवानी। जीवन दास शेंडे अउ कविता खापर्डे के गाए गीत ला आप मन ला सुनवात हन। अउ फरमाइश भेजे हवय ए संगी मन, बिजेतला जालबांधा ले भिनेश्वरी देवांगन, सुनीति देवांगन, तरपोंगी ले लक्ष्मी गुप्ता, प्रतिभा गुप्ता, बिजेतला जालबांधा ले ही अजीत पटेल, खोम पटेल, पेंड्री कला खैरागढ़ ले तोरण राम साहू, भूषण देवी साहू, नागपुर महाराष्ट्र ले भारत राम साहू, दुर्गा देवी साहू, लोरमी चचेड़ी ले जगदीश सिंह मरावी, सावित्री देवी मरावी, डोंडरी गोटिया मोहला मानपुर ले पुष्पांजलि निषाद, पचरीपारा दुर्ग ले पुनीत राम यादव, सूरज बाई यादव, देहानबंधा बाजार ले रेवाराम साहू, कुमारी देवी साहू, बिजेतला जालबांधा ले नारायण साहू, गीता बाई साहू, मड़ौदा ले पारख दास साहू, किरण साहू, जेल रोड दिल्ली ले लाल बाबू दीवाना, अनीता, मिजगांव कुम्हारी ले नरोत्तम दास साहू, रूपाबाई साहू, बिनौरी फिंगेश्वर ले अजय साहू, सुदामा साहू, कोरमा जांजगीर चांपा ले दिलदार मिरी, मजेदार मिरी, सारंगपुरी उमरगांव ले दीपक कुमार, अश्विनी साहू, माटापारा ले हीरामणि वर्मा, पारसमणि वर्मा, हरमो भोरमदेव ले जलाल साहू, नैराश्य साहू, बागबाहरा बाघामुड़ा ले यादराम साहू, बीना साहू, दनिया गंडई ले अवधराम साहू, हिमेश्वरी साहू, डीहीपारा देवकर ले विनोद साहू, कामिन साहू, देवरी भाटापारा ले नंदिनी रजक, उमेश रजक, खमरिया बिलासपुर ले धर्मेंद्र प्रजापति, साबित खान, बमरूडीह बावनकेरा ले डिगेश महिलांग, रमाकांत महिलांग, बकरकट्टा सालेवारा ले महेश पटेल, लोचन पटेल, परपोड़ी ले परदेसनीन बाई देवांगन, फुहारा बाई देवांगन, बिजेतला जालबांधा ले चंपालाल निषाद, कुंजपति निषाद, गंडई पडरिया ले पप्पू सेन, छोटू सेन, सांकरा सोमनी ले गजेंद्र कुमार साहू, प्रणय कुमार साहू, सौंगा मंगललोड ले मोहित कुमार चंदन, देविका रानी चंदन, लछनपुर ले मुकेश कुमार साहू, सतीश कुमार, लोरमी चचेड़ी ले शांतिबाई मरावी, तनुराही मरावी, रोशन कबीरधाम ले लक्ष्मण श्रीवास, ताराचंद श्रीवास, पचरीपारा दुर्ग ले मनीष यादव, रोशनी यादव, संबलपुर कांकेर ले ओजस्वी यादव, तेजल यादव, देहानबंधा बाजार ले राम प्यारी साहू, जगोतिन बाई साहू, मगरलोड ले खेमेश्वरी साहू, अभ्युदय, चिरचारी कला ले लुकेश साहू, तामेश्वरी साहू, सेहमालगी ले नरेंद्र कुमार चंद्रवंशी, अरुणा चंद्रवंशी, पाटन अमलेश्वर ले सूरज ठाकुर, ज्योति ठाकुर, भाटापारा ले के आर साहू, आकाश साहू, नवागांव मुढ़ीपार ले राज सोहनलाल साहू, रुक्मणी साहू, पलारी रोहांसी ले श्यामलाल साहू, युवराज साहू, हरमो भोरमदेव ले लोकनाथ साहू, वेदिका साहू, खमरिया बिलासपुर ले सावित्री देवी, प्रतीक कुमार, मगरलोड ले फनेश कुमार चंदन, सावित्री देवी चंदन, सिद्धार्थनगर दरियापुर भावली ले गजानन येले, नवदीप येले, सावतपुर ले ऋषि सेन, रितेश सेन, नांदिया गंडई ले मूलचंद पटेल, आशीष पटेल, कामठा खैरागढ़ ले पुखराज साहू, भारतलाल साहू, जालबांधा ले शुभम वर्मा, ओम प्रकाश वर्मा, गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी सेन, हसदा नंबर 2 ले टिकेश्वरी साहू, नागेश्वरी साहू, सांकरा सोमनी ले मनहारन लाल साहू, यशोदा देवी साहू, लछनपुर ले रामजी साहू, जीवनलाल रजक, लोरमी चचेड़ी ले पुष्पराज मरावी, ऋषभ मरावी, तरपोंगी ले संतोष गुप्ता, हितेश गुप्ता, रोहांसी पलारी ले चेतन साहू, गायत्री साहू, नेवरी कबीरधाम ले योगेश दास बघेल, उर्वशी मानिकपुरी, दुर्ग ले इशिका यादव, रोली यादव, देहानबंधा बाजार ले कोमेन साहू, हिरेन साहू, नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, भैंसमुड़ी मगरलोड ले भागवत राम साहू, तुलेंद्र कुमार साहू, सालेभाटा ले जीतू ध्रुव, केवल ध्रुव, मछा ले राजकुमार पटेल, गोमती पटेल, उफरापाटन ले तुलसी साहू, गोपी साहू, दतरेंगी भाटापारा ले द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर कुमार वर्मा, मोहला मानपुर ले मीनाक्षी यादव, लक्ष्य यादव, कोलियापुरी दुर्ग ले सूरजभान साहू, कमलाबाई साहू, बठेना पाटन ले परमेश्वर साहू अउ राजेश साहू। जागव जागव रे मोर भुइयां के भगवान। चल संगी होगे गा बिहान, भुइयां के करबो गा बखान। चल संगी होगे गा बिहान, भुइयां के करबो गा बखान। ओ हो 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 हो। रतनपुर खल्लारी जागिस दुरुग के चंडी माई हा। रतनपुर खल्लारी जागिस दुरुग के चंडी माई हा। राजिम अउ तुरतुरिया जागिस डोंगरगढ़ बमलाई हा। राजिम अउ तुरतुरिया जागिस डोंगरगढ़ बमलाई हा। रापा कुदारी ला धर के रेंगे गा किसान। चल संगी होगे गा बिहान, भुइयां के करबो गा बखान। चल संगी होगे गा बिहान, भुइयां के करबो गा बखान। ओ हो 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 हो। दानी राजा मोरध्वज के आरंग हाटी आवत हे। दानी राजा मोरध्वज के आरंग हाटी आवत हे। बस्तरिया सरगुजिया मन सब जुरमिल हाथ उठावत हे। बस्तरिया सरगुजिया मन सब जुरमिल हाथ उठावत हे। जंगलिया मन अब होवत हे सगिया। चल संगी होगे गा बिहान, भुइयां के करबो गा बखान। चल संगी होगे गा बिहान, भुइयां के करबो गा बखान। ओ हो हो हो। घंटा गमके, दफड़ा दमके, गम्मत बाज बजावो गा। घंटा गमके, दफड़ा दमके, गम्मत बाज बजावो गा। घंटा गमके, दफड़ा दमके, गम्मत बाज बजावो गा। छत्तीसगढ़ के गरब के कहिनी दुनिया म बगरावो गा। छत्तीसगढ़ के गरब कहिनी दुनिया म बगरावो गा। धरती महतारी ला करबो गा प्रणाम। चल संगी होगे गा बिहान, भुइयां के करबो गा बखान। चल संगी होगे गा बिहान, भुइयां के करबो गा बखान। जागव जागव रे मोर भुइयां के भगवान। चलो संगी होगे गा बिहान, भुइयां के करबो गा बखान। चलो संगी होगे गा बिहान, भुइयां के करबो गा बखान। कांति यादव अउ गीता भट्ट के गायकी त आप मन ला सुनवात हन। फरमाइश भेजइया संगवारी हवंय अम्बागढ़ चौकी ले खुमेंद्र मसीहा, वर्षा मसीहा, पथरिया दुर्ग ले बलदाऊ साहू, एवन साहू, कमारमुड़ा ले सतीश गिरी गोस्वामी, श्रेयांश गिरी गोस्वामी, मानपुर ले कामिनी साहू, एकमाई साहू, जवाहर नगर दुर्ग ले आरती कामड़े, करुणा कामड़े, खटी महासमुंद ले कौशल सेन, सरिता सेन, खल्लारी भीमखोज ले सरोज, जीएल साहू, गंडई ठंठार ले टेकन निषाद, टेकराम पटेल, लाखा भिंडोरा ले दुर्गेश यादव, गोपीचंद यादव, बगेरा दुर्ग ले संतोष नामदेव, समर्थ नामदेव, शीतला नगर दुर्ग ले शिव चंद्राकर, भगवान चंद्राकर, इच्चा महासमुंद ले अदालत दास वैष्णव, मानस दास वैष्णव, बठेना पाटन ले नीलू वर्मा, अनिता वर्मा, पल्लारी रोहासी ले मुकेश साहू, नंदिनी साहू, भाटापारा ले बचकामल, मोतीलाल यादव, हथनीपारा भाटापारा ले चुवाराम वर्मा, हरिश्चंद्र वर्मा, नारायणपुर ले किशोर कुमार कोठारी, रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्रेखा साहू, यवतमाल महाराष्ट्र ले हैं संतोष खड़से, विनोद खड़से, गोरगान ले रामदुलारी प्रजापति, रामशरण प्रजापति, बेवरा संबलपुर ले शिवदयाल वर्मा, नरोत्तम वर्मा, डोंडी लोहारा ले नुमेश यदु, लगान पंडरिया ले रुक्मणी बघेल, उत्तम बघेल, बोगाटोला मोहला मानपुर ले मुनिंद कुमार सिन्हा, तारामती, रायपुर ले नीलू मेघ, डॉक्टर वंदना कुमार, गंडई टिकरीपारा ले ऋषभ देवांगन, ऋचा देवांगन, फुलझर घटारानी ले यामिनी साहू, मुस्कान साहू, बागबहरा भदरसी ले पन्नालाल साहू, मड़ौता जालबांधा ले दिलीप दास साहू, सोहद्रा बाई साहू, सांकरा सोमनी ले मिलिंद कुमार साहू, रजनी देवी साहू, धुर्राबांधा भाटापारा ले प्रमोद साहू, देव कुमार साहू, लोनी चचेड़ी ले चमन मरावी, सुमित मरावी, मोहला मानपुर ले निखिल कुमार निषाद, स्वप्निल निषाद, चांदो डोगर गांव ले छन्नूलाल साहू, मधु साहू, नेताम टोला मोहला मानपुर ले नंद कुमार साहू, सेवती बाई साहू, संतोषी नगर रायपुर ले रोशन ठाकुर, गोपाल ठाकुर, पठेना पाटन ले बलकरण वर्मा, मुरली वर्मा, सलोनी घुमका ले देवचरण साहू, हेमा साहू, साजा बोतका ले संजू साहू, राधा साहू, मानपुर ले रामदयाल साहू, यशोदाबाई साहू, मोहभट्टा ले राजेश कुमार बंजारे, पोटियाकला दुर्ग ले संजय कुमार साहू, सुजाता साहू, बिनौरी फिंगेश्वर ले हेमलता साहू, टिकेश्वरी साहू, गंडई टिकरी पारा ले दीपक कुमार देवांगन, जयश्री देवांगन, रावेली फिंगेश्वर ले राम अवतार अउ चंचल यादव। लक्ष्मी नांद्रे के गाए गीत आप मन ला सुनवात हन अउ फरमाइश भेजइया संगवारी मन के नाम बतात हन। खैरबाना कला कबीरधाम ले हे राजू कुमार साहू, हिमांशी साहू, मनकी लोरमी ले तुषार खांडे, समीर खांडे, अमरीडीह साजा ले खिलेश्वर सिंह चौहान, मालती देवी चौहान, वागामुड़ा कोमाखान ले हे प्रज्ञानंद देवांगन, नंदिनी देवांगन, धरदई ले पंचराम सोनी, प्रतिभा सोनी, बागबहरा बाघामुड़ा ले रामदेव साहू, बेला साहू, देवरी भांटापारा ले मुकेश कुमार रजक, हावड़ा रजक, फुलझर घटारानी ले योगेश्वर साहू, डुमेश्वरी साहू, बंगला मटिया ले शिव कुमार अंगारे, अंजनी अंगारे, सेहा मालगी ले प्रतिभा चंद्रवंशी, पूर्वी चंद्रवंशी, नांदिया गंडई ले सुशीला पटेल, कल्याणी पटेल, साल्हेवारा ले मंजू पटेल, दीप्ति पटेल, जालबांधा ले भागवत प्रसाद बंजारे, ममता बंजारे, पलारी ले प्रकाश वर्मा, निखिल वर्मा, गंडई पंडरिया ले लता सेन, पूजा सेन, डोंडिया सुरगी राजनांदगांव ले गणेश राम साहू, ओमवती साहू, लोरमी चचेड़ी ले मोहन सिंह मरावी, सविता मरावी, रोचन कबीरधाम ले जामुन बाई श्रीवास, माया गंधर्व, राजनांदगांव ले ज्योति रानी साहू, सृष्टि साहू, अमलेश्वर ले हे रेयांश ठाकुर, गुड़िया ठाकुर, बम्बूडी बावनकेरा ले कावेरी महिलांग, चंद्रकांत महिलांग, दतरेंगी भाटापारा ले झावेंद्र कुमार वर्मा, दीपक कुमार वर्मा, अम्बागढ़ चौकी ले कामेश मसिया, दीपिका मसिया, सलोनी ले प्रियांशु अउ गौरव साहू, हसदा नंबर 2 ले प्रवीण साहू, दिलीप साहू, मछा ले तोमस पटेल, बीरबाई पटेल, मिजगांव कुम्हारी ले धनेश साहू, प्रिंस साहू, बीजेतला जालबांधा ले कुमारी बाई देवांगन, मथुरा बाई यदु, डोंगरगांव ले राधिका गजभिये, अनिष्का गजभिये, परपोड़ी ले सोहनलाल देवांगन, सुरुज बाई देवांगन, जालबांधा ले गोवर्धन पटेल, नरेंद्र पटेल, गंडई पंडरिया ले रविंद्र सेन, रौनक सेन, ढोंडिया सुरगी ले नोहरलाल साहू, नील कुंवर साहू, कुम्हारलोरी सुरगी ले मयंक कुमार साहू, रूपाली साहू, गोरकापारा बालोद ले टोमन राम साहू, शुभम कुमार साहू, दुर्राबांधा ले नेतराम साहू, भूपेंद्र साहू, भंगीटोला ले ननकीराम धुर्वे, जामुन बाई, रायगढ़ ले जयमंत्री केवट, रोहित केवट, रोचन कबीरधाम ले सुगम श्रीवास, खेमू यादव, बागबहरा भदरसी ले पन्नालाल सेन, दैहानबांधा बाजार ले परमानंद साहू, पार्वती देवी साहू, रिगनी ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा, कुमरदा छुरिया ले प्रदीप साहू, रामेश्वरी साहू, उपरापाटन ले यमुना साहू, हेमलता साहू, गंडई पंडरिया ले हें राजेश मोटवानी, मुकेश मोटवानी, पिपरिया ले कमलकांत गुप्ता, दीपा गुप्ता, बठेना पाटन ले काजल साहू, पूर्वी साहू, साजा बोतका ले पायल साहू, ईशु साहू, गेंदा टोला ले अंजलि गुप्ता, योगिता गुप्ता अउ बोगा टोला ले इंदु कुमारी अउ चांदनी सिन्हा। मधुलिका जॉन के गाए गीत आप मन ल सुनवात हन। ईमेल भेजइया संगवारी हवय बाघामुड़ा कोमाखान ले प्रकाश देवांगन, यशवर्धन देवांगन, खैरवाल ले संतराम नट, सुकृता नट, मोहगांव ले धन्नूलाल यादव, सुरेश यादव, महासमुंद ले शशिकांत देवांगन, चांदनी यादव, अर्जुंदा ले खेमराज साहू, प्रतिभा देवी साहू, कुम्हालोरी सुरगी ले मुरलीधर साहू, सीमा देवी साहू, कांदुला अर्जुंदा ले रामकुमार साहू, पुनीत राम साहू, बनबगेरा ले योगेश सारवा, आशा सारवा, गिर्रा पलारी ले वीरेंद्र कुमार साहू, सोनू साहू, लोरमी चचेड़ी ले कमलकांत मरावी, प्रमीला मरावी, डोंडी गोटिया मोहला मानपुर ले जागेश्वर निषाद, सावित्री बाई निषाद, उतई ले अश्वन ठाकुर, नयन ठाकुर, महीदई साजा ले विशु अउ विभू साहू, अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्रकिरण बंछोर, बिलाईगढ़ ले रोशन देवांगन, कौशल्या देवांगन, सेक्टर 6 भिलाई ले अजय तामुरिया, तुषार तामुरिया, बोगाटोला ले रामलाल निषाद, सोनाबाई निषाद, सेहा मालकी ले धनुलाल चंद्रवंशी, बिनती चंद्रवंशी, गर्रापारा राजनांदगांव ले सुलोचना साहू, राकेश साहू, नांदिया गंडई ले मोनिका पटेल, सीमा पटेल, विजयतला जालबांधा ले मोरध्वज धनकर, चिरंजन धनकर, डुंडिया ले दिनेश देवांगन, पूनम देवांगन, लोरमी चचेड़ी ले अमन मरावी, विकास परस्ते, अमलेश्वर ले डोमन ठाकुर, सुमन ठाकुर, पथरिया धमधा ले शेष नारायण साहू, पिंटू साहू, दानापुर पटना ले तुलसीदास दुबे, दया दुबे, जेल रोड बक्सर ले असलम अंसारी, अकरम अंसारी, राजनगर मथुरा ले अनुश्री सूर्या, दीप्ति रानी, हसदा नंबर 2 ले लक्ष्मी साहू अउ गीतांजलि साहू। इही गीत संग सिरावत हे आज के ईमेल भेजव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। ए कार्यक्रम म जम्मो सुघर गीत ला जोड़े रहिन बीरभान साहू। त अब कार्यक्रम ले बिदा देव प्रीति ला। जय जोहार।